अरे बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी भोले बाबा के चेला हो। नमस्ते प्रणाम, एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी लोगों के स्वागत बा। और हम आप लोगों के छोट भाई जयकीर आज बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा गाना आप लोगों के बहुत ही ज़्यादा पसंद आई। आ गाना के ट्रैक बा के बाटे तोरे जनुआ से जीत जाए, प्रमोद प्रेमी भैया जी के ट्रैक पे बात। जे भी भाई गाना के गावल चाहता बिल्कुल गा सकला, बिल्कुल फ्री सॉन्ग बा हमार भाई, कोनो भी दिक्कत ना हुई, आप बिल्कुल गा सकेनी। तो चलें बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर लिया आज के वीडियो। अगर राइटर ऑफिशियल चैनल पे आप नए हैं तो राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग जरूर सब्सक्राइब कर लीजिए। चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर लिया आज के वीडियो। अरे बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी भोले बाबा के चेला हो। चिलम गजा चले रोजे, रहेला नहीं कवनो झमेला हो। बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी। मुखड़ा आप लोगों के कैसन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं हमारे भाई। और चलिए देखल जा अंतरा कैसन बा। तैयारी बिना टाइम वेस्ट के लिए शुरू कर जा। फर्स्ट अंतरा कि कान्हे कांवर धोई के चल बोल बम हो, दर्शन मिलते मिट जाई सब गम हो। कोरस लाइन आएगा कि भोला दानी हवे महाज्ञानी हवे, अब बाबा के नाम जे धैले बा, दुनिया में नाम तू कैले बा। हरे सब कुछ निक लागे वहाँ, लागल बा के तना सुनर मेला हो। बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी। तो चलिए आप लोगों का अंतरा कैसन लागल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं आप लोग। और राजेश यादव भाई के कमेंट बा, आप लोग कमेंट देख सकें स्क्रीन पे शो करता है। तो भाई के नाम बा गाना में, अगर आप भी चाहते हैं गाना में नाम आवे तो अपन नाम कमेंट करिए। आपके भाई के वादा बा कि आपके नाम जरूर आए। अगर कोनो डिमांड होके भाई तो अपन डिमांड भी कमेंट करिए। ऑर्केस्ट्रा के चाहे कोनो भी गाना का अगर डिमांड होके तो अपन डिमांड करिए। आपके भाई के वादा बा कि आपके डिमांड पे गाना जरूर आई। अगर राइटर ऑफिशियल चैनल पे आप नए हैं तो राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग सब्सक्राइब करिए, काहे कि यहाँ जितना भी गाना आवाला आप लोगों के डिमांड के गाना आवाला। तो चलिए अगर पर्सनल के सॉन्ग लिखवाल चाहे तो स्क्रीन पे आपके नंबर शो करते हो 8756090687 ही हमारा पर्सनल नंबर बा। आप ए पर कॉल भी कर सकेनी, व्हाट्सअप भी कर सकेनी, और बहुत ही कम चार्ज में अपन मनपसंद गाना लिखवा सकेनी। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर ले शुरू कर जा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बताएं, सुनल जा लास्ट अंतरा। हाँ राजेश यादव कहेले बाबा आई गईनी हो, ताहर दर्शन पाई के जुड़ाई गईनी हो। यहाँ से कोरस लाइन आएगा कि बाबा भोला हवे भरले झोला हवे, अजय की राज दर्शन हो पहिले बा, बाबा के भजन जे गईले बा। और सब कुछ ठीक होई यहाँ, खत्म हो जाई सारा दुख के खेला हो। बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी भोले बाबा के चेला हो, बन गईनी भोले बाबा के चेला हो। तो जितना शिव भक्त बाटी वीडियो के जरूर लाइक करें।